इहैवाग्ने अधिधारयानयम्मात्वानिक्रन्वोर्भजितोऽधिकारिणः क्षत्रमग्ने सुयमामस्तुभ्य उपदत्तावर्धनान्ते अनिष्कृतः क्षत्रेणाग्ने स्वायुष्यज्ञोराभस्वमित्रेणाग्ने विक्रधेये यतस्व सजातानां मध्यमस्था एभिराज्ञामग्ने विहव्यो दीदिः अधिविहो अधिस्मृतोऽत्यनित्यमस्यरादिमग्ने विश्वाख्यग्नैर्वितासहस्वाधास्मभ्यग्नो सह वीरेरग्नोरयिन्दाः अनादृश्यो नागवेदा अनिष्कृतो विराडग्ने क्षत्रवृत्तिः अश्वाशाः प्रपञ्चन्मानोषेर्भियः शिवाभिरद्यपरिपाहिनो वृधे बृहस्पते सवितर्बोधयेनग्नो सद्गोषेदं यत्सन्तराग्नो वर्धयेनं महते सौभागाय विश्वाय मनो मदन्तु देवाः विकलापदसुपूर्णा पुनरापाता वस्ते विक्रीणामः इदमोर्यग्वरदक्रतो स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं श्रीमं वेगं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् अहं ॐ स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं श्रीमं वेगं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् अहं ॐ स्वाहा ॐ ईं हं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं वेगं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् अहं ॐ स्वाहा देवतावासो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसावो देवता रुद्रा देवता आदित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवता इन्द्रो देवता वरुणो देवता धर्मान् देहनाकं महिमानस्सन्ते प्रपूर्वे साध्यासन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसयशालिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे अमेकामान्नामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं वारवेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यं सन्तमर्या ईशा सर्वोपसादालिकान् प्रिये विश्वे देवाः सभासदैति ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ महादेव्यै विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् नमोक्तमन्त्रपुष्पाणि समर्पयामि ॐ त्रया देवा एकादशत्रयस्त्रिदोषाः सुराधासः बृहस्पति पुरोहिता देवस्य सवितुः सवे देवा देवैरावन्तु मा प्रथमा द्वितीयास्तृतीयाः सत्येन सत्यै यज्ञेन यज्ञो यजुभिर्यजोऽग्निसामाभिः सामान्यभिर्दजः पुरोर्वाक्याभिः पुरोर्वाक्यायाज्याभिर्याज्याभयत्कारैः वषट्कारा आहुतिभिराहुतयो मे कामान् समर्थयन्तु भो स्वाहा कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा
त्वमयादेव परिपूर्णतरस्तु ते प्रायश्चित्तानि देहानि तपः कर्मात्मकानि मयि यानि देहावधेयानां कृष्णानुस्मरणं परम् श्रीकृष्ण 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 श्री योगलक्ष्मीनायिका समेत श्री भागवत ब्रह्मणे नमः सर्वं श्री योगलक्ष्मीनायिका समेत श्री भागवत अर्पणमस्तु।